ठीक बा ठीक बा ए चाचा प्रणाम खुश रह ना। ठीक बा बाबूआ, ठीक बा चाचा बहुत बढ़िया मीट बनल बा। ठीक है, मुर्गा बहुत बढ़िया खिच्चा मुर्गा बा। खिच्चा बा देसी बा ऐसा मुर्गा हमू रखल बानी। चाचा खातम में क्या में हां ठीक बा लो लो ए गिरल मरवा कहत बा कि हमहु बनउ छ मुर्गा रखले आ सर ओकरे मुर्गा ओकरे के बना के खिया देनी जा संगारवा लॉन्ट पीस मिलै ती चोद कहेगा रे सुखरिया बेटी चोद घर से बाहर निकल। रे बेटी चोदरा निकल बाहर ये ने ना दे बेटी चोद काटिए दे सारते गना तू का बोलो सब सवेरे। अरे साला इज्जती बोला तारे। ई बताओ कि खाली बाल बच्चा जलमावे कहल जाना तारे हैं? बताओ कि हमर तोहर बेटा आरो दगले बा हमर मुर्गो काट के खइले बा। देख देख हाथ ना बेटा में खराब नहीं के ठीक बा और बेटा के नाम हो गल बेटा तो तू कुछो मत कर। निकाल ओकरा बहरी निकाल। सुन ले बहरी निकाल। मुर्गा चुरावी तते हां पूछ ओकरा से। अभी तो आइले नहीं छू का बाबू ए का आ तो गइल आगल पूछो। रे बेटी चोद का मुर्गा चुराले बड़े तू मुर्गा तो चरौले बानी कि खइले के बा इहो तो खइले होनो में आए रे साला हम तोहर कम मुर्गा खइले